ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕ ꯀꯥꯏꯅꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯌꯥꯝ ꯋꯥꯕꯅꯤ ꯑꯩꯁꯨ ꯅꯄꯥꯒꯤ ꯍꯥꯛꯇꯛꯇꯅꯦ ꯍꯞꯇꯥ ꯑꯃ ꯆꯔꯥ ꯍꯦꯟꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯇꯣꯛꯅꯕꯒ ꯌꯥꯔꯣꯏ ꯐꯣꯟ ꯇꯧꯁꯤꯜꯂꯨ ꯅꯪꯒꯤ ꯕꯣꯏꯐ꯭ꯔꯦꯟ ꯂꯩꯔꯕꯣ ꯕꯣꯏꯐ꯭ꯔꯦꯟ ꯋꯥꯗꯤ ꯃꯌꯥꯝ ꯂꯩ ꯀꯩꯅꯣ ꯅꯪꯁꯨ ꯂꯩꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯗꯤ ꯅꯪꯒ ꯅꯛꯁꯟꯅꯕ ꯂꯚꯔ ꯂꯩꯔꯕ ꯍꯥꯏꯕ ꯂꯚꯔ ꯑꯝꯇ ꯂꯩꯇꯦꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯨꯝꯗꯤꯅꯦ ꯄ꯭ꯂꯥꯁꯇꯤꯛꯀꯤ ꯄ꯭ꯂꯥꯁꯇꯤꯛ ꯉꯥꯛꯇꯅꯦ ꯑꯩ ꯋꯥ ꯑꯝꯇ ꯉꯥꯡꯖꯔꯔꯣꯏꯗ ꯅꯪꯅ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯤꯗꯣ ꯀꯣꯛ ꯁꯠ ꯁꯠ ꯍꯥꯏꯕ ꯌꯥꯗ꯭ꯔꯣ ꯁꯨꯝ ꯀꯣꯏꯊꯣꯛꯑ ꯂꯩꯗꯨꯕꯨ ꯀꯩꯒꯤꯅꯣ मंदिर है लाइदबना मंदिर की मपान भिक्षानी इना खुमना मंदिर की मनुंग भिक्षानी उचेकना मचागी दमकता मकोन सादे महाकना तौबदी मचासिंगु पाइबा तमीबा खक्तनी अदोमना निंगिबा आसादो कैदोनुंग काहनगनो मरमदी कायदबा युमगी पोचैसिंगदो मीसिंगना खुल्ला पुगिबनी अदुबु लेंगदा लैदबा फलांगदो कनामतना मखुनबो सेंगदबनी माइथोगी मोमो मिनोक्तो कैदोनुंग मांगनगनो मोमो मिनोक्तबु लैरदी मियुक पुम खुदिमंगना नागी दमकता थौना फने लेपकनी मरमदी मित्त लैरिबा पीसे पी मानबोक्ता मिराजी अदुमक चेंथदुना लमाइदा तादुना मानसी